सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में राम मंदिर के भूमि पूजन ले 5 अगस्त के आ सकऽ हथन देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। शरद पवार कैलका हे व्यंग, राम मंदिर बने से कोरोना भाग न जाए। 10 दिन से राजस्थान में उठापटक जारी, कांग्रेस विधायक एगो होटल में बंद अंताक्षरी आउ पुरान फिल्म के लुत्फ उठा रहलन हे। बुधवार के हो सकऽ हे फ्लोर टेस्ट। देश में कोरोना मरीज के संख्या 11,16,613 तक पहुंच गेलक। अबले 27,502 आदमी के जहां मौत होलक हे, वहीं 7,00,305 आदमी कोरोना से ठीक भी होलका हे। बिहार में कोरोना मरीज के संख्या 26,379 तक पहुंच गेलक हे। अबले 179 आदमी के मौत होलक हे, त 16,597 आदमी ठीक भी होलन हे। दिल्ली में एक दिन के पानी से मिंटो ब्रिज एकदम से भर गेल, जेकरा में बस आउ ट्रक डूब गेलन। एगो टेम्पू चालक अपन टेम्पू सहित पानी में डूब गेल, जेकरा से टेम्पू चालक के मौत हो गेल। उत्तराखंड के देहरादून में बादल फटे से तबाही होलक। पिथौरागढ़ में 3 आदमी के जहां मौत हो गए, वहां एगो सीमेंट के पुल ताश के पत्ता नियन पानी में बह गए। बिहार में चुनाव टाले लेल 8 गो छोटहन दल चुनाव आयोग के लिखलन है चिट्ठी। दुबई में रहे वाली भारतीय लड़की समृद्धि कालिया जे 11 बच्छर के है, कुछ समय में 100 गो आसन करके विश्व रिकॉर्ड बनौलक। चीन सीमा पर राफेल के तैनाती करल जा सके है। काजीरंगा पार्क के 90% हिस्सा बाढ़ के पानी में डूब गए, जकरा चलते सभे जनावर ऊंचकर जगह पर आ गलन। हाथी के झुंड तो सड़क पर आ गए। पानी में डूबे से काजीरंगा के जहां 108 जनावर के मौत होलक हे, वहां बाकी जनावर बड़ी कष्ट में हथन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,45,29,132 तक पहुंच गया। अबले 6,06,748 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहां 46,70,144 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। ब्रिटेन के राजकुमारी बिट्रिक महारानी एलिजाबेथ द्वितीय के विटेज पोशाक पहन के रचौलन अपन बियाह। नेपाली प्रधानमंत्री आउ विपक्ष के प्रचंड के बीच समझौता हो गया। अब प्रधानमंत्री के कुर्सी बच गया। भारत के सीमा पर नेपाली पुलिस फिर से कैलक फायरिंग। थाईलैंड में कोरोना के चलते प्रतिबंध के खिलाफ विशाल प्रदर्शन कैल गए। नेतन्याहू के खिलाफ भ्रष्टाचार के लगल आरोप पर फिर से कार्रवाई शुरू कर देवल गए। रूस में कोरोना संक्रमण के बीच पार्क खोलल गए, लइकन के साथे उनकर माए बाप भी उठैलन लोग। सीरिया में बम धमाका से 5 आदमी के मौत हो गया। चीन में बाढ़ से भारी तबाही जारी है। लॉकडाउन में गया के जीवी रोड और केपी रोड में चल रहा है सौंदर्यीकरण के काम। 6 करोड़ रुपया के लागत से सजावल जा रहा है रोड। ठनका गिरे से गया जी में 5 आदमी के मौत हो गया। पूरे सूबे में कल 15 आदमी के ठनका गिरे से मौत होलक है। और अब कुछ खेल के समाचार। हैमिल्टन हंगरी ग्रां पी जीत के शुमाकर के रिकॉर्ड के बराबरी कर लेना। दोनों 8-8 जीत हासिल कैलका है। दोसर का टेस्ट मैच में इंग्लैंड के खिलाफ वेस्ट इंडीज के ब्रेग ब्रेथवेट आउ शामर बुक्स सम्हारलन पारी, फॉलो ऑन होवे से टीम के बचौलन। टी20 विश्व कप पर फैसला आज हो सका है। आओ जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर प्रदेश और बिहार में आज हो सका है बारिश। देश के कैकन हिस्सा में आफत के बारिश हो रहा है। दिल्ली, मुंबई, असम में बाढ़ से हालत खराब है। उन्हें हिमाचल प्रदेश सहित पहाड़ी राज्य में भी बाढ़ से हालत खराब है। पंजाब, हरियाणा में भी भारी बारिश हो रहा है। अब चले चले अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले बड़ी जरूरी है, तब बाहर निकलते, मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।